तो जय श्री राम। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा सुदामा चरित्र। रुक्मणी के विवाह होगे कन्हैया के साथ में, द्वारकापुरी में निवास करे हे। उही समय में एक भक्त रहाय, कोन? सुदामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गरीब ब्राह्मण हे, अतका गरीब होही ते आज तक ओसने गरीब कोनो होही, न आगे चल के होय। अतका जगह वो धोती सिले रहाय जी, ते सिले के अउ जगह नइ रहाय गा। अउ धन ओकर पत्नी सुशीला, हे नी? हाँ। कन्हैया के याद करे, पांच घर ल मांगे भिक्षा गा, अउ छठवा घर नी जाय, भले लांघन रहि जाय, अतका परायणी ब्राह्मण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचवा घर जाय, छठवा घर नी जाय, भले लांघन मर जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल के बाम्हन हे, पांच घर ल कथस, वह 10 घर मांग दिही एक दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ले ओकर झोला नी भरे। अउ सुदामा बड़ संतोषी ब्राह्मण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच घर गिस त प्रारब्ध म ओकर नी मिलिस, कहीं नी मिलिस, त इसने आगे लइका मन ह लांघन हे महाराज, काला खवाबो? कहे लगे सुशीला, आज भगवान हमर भोजन के परंपरा बनाएच नहीं, हमर भागे में नहीं हे भोजन, का करन? कहिके रोय रस रस, लइका मन ला पानी पिया दे अउ सुता दे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुशीला का करे, लइका मन के दुख ला देख के आंसू बरसत हे गा। सुदामा लइका मन ला भोजन नी करा सके, का करों मालिक, मोर भाग में आज भोजन नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक दिन पहुंचिस, लइका मन ला कुछ भोजन मिले रहा, तेला पवा दिस। अब पति अउ पत्नी, हाँ, लांघन हे त एक ठन सीथा बांचे रहे ना, तेला सुशीला लान के दिस। हाँ, पान में महाराज, एला पावन कर लेतेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पावन कर लेतेव किहिस त एक ठन सीथा, देखो पति अउ पत्नी का धर्म हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन सीथा रहाय, तेला सुदामा पान में धरिस हे, एला पावन कर लेतेव किहिस नी, तब कहे लगे सुशीला, ते पाय हस? कथे नहीं महाराज, लइका मन ला खवाएंव, अब ये सीथा बांचे हे, तेला तोला देत हंव। अइसे किहिस तब एक काम कर, एला दू टुकड़ा कर, हे नी, मोर आत्मा हे तइसने तोरो आत्मा हे, अब मैं तोला विवाह करके लाने हंव। सुशीला, जतका अधिकार मोर हे, ततका अधिकार तोर हे। अइसे कहिके आधा टुकड़ा करिस, आधा ला सुदामा धरिस, अउ आधा ला सुशीला के अंजलि म दे दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुशीला के अंजलि म दे दे हे, सुशीला ल कथे ले पावन कर किहिस, अउ अपन वो सीथा ल धर के भगवान कन्हैया के मूर्ति कर पहुंच गे। मालिक, हाँ, आज तोला भोग नी लगाए हों, ते भोग ल पा ले। अइसे कहिके भगवान ल भोग लगात रहाय नी, त सुशीला कथे कइसे करथो महाराज, एला भोग लगात हों, त महूं भोग लगा देथों। त वो माता लक्ष्मी के आराधना करे लगे सुशीला, आधा आधा सीथा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लगे भगवान कन्हैया अउ रुक्मणी बइठे हे द्वारकापुरी में। वाह सुदामा, आज तोला एक ठन सीथा मिलिस, तहू ल ते ग्रहण नी करे। स्वार्थ म नी बहे, ते निस्वार्थ होके मोला भोग लगात हस। अब देख तो रुक्मणी, हाँ, वो धर्म पत्नी अइसे पत्नी हे के अपन बांटा ला, हे नी, तोला भोग लगात हे वो। कथे का दुख ल धरा दे हस महाराज ये मन ला। दुनिया म ते सब ला बात देवइया हस, लेकिन ये तोर मित्र हे कथस, अब एला काबर कहीं नी देत हस? कहे लग गे, देखो, हे नी, कर्म जइसे, हाँ, कर रथे ओला भोगे लागथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का कर्म करे हे सुदामा? कथे मोर बांटा के दरिद्री ल अपन ह भोगत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन कहि देथे सुदामा ह दरिद्र रिहिस हे, भगवान कन्हैया के बांटा चना ल अपन खा दिस कथे, अइसन बात नहीं हे। कइसे? जे परम भगत हे ते दूसरा के बांटा ल खा दिही, एक ठन सीथा ला अपन बर रिहिस तेला भगवान ला भोग लगा देथे, त भगवान कन्हैया के बांटा चना ल खा दिही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, वो चना ल खाइस ते चना श्रापित रिहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सांदीपनि मुनि के आश्रम में पढ़त रहिन कन्हैया अउ सुदामा, अउ दोनों झन रहिन तब माता चना राखे रहे कन्हैया अउ सुदामा बर। ओतकी जुवार दुर्वासा भिक्षा भ्रमण करे लागे सांदीपनि मुनि के आश्रम में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दुर्वासा अइस नी भिक्षाम देहि मातराम, त चना राखे रहे काकर बर? सुदामा अउ कन्हैया बर। कोन ह? गुरु माता। अउ सुदामा अउ कन्हैया बर राखे हे, ओतकी जुवार दुर्वासा आगे, अउ दुर्वासा कहे लगे, भिक्षाम देहि मातराम। वो माता ममता में वो चना ल ओला नी दिस साधु ला, मोर लइका मन लखड़ी गे हें। अब वही त वो चना ल ओ मन ला दूहूं, कहिके दुर्वासा ल नी देके वो कहि दिस, महाराज, अइनी आज मोर कर कहीं नहीं, आप ला काला दान करंव, कहिके प्रणाम करिस। दुर्वासा क्रोध हो गे, अरे कहीं नहीं हे कथस अउ चना राखे हस, जा मेरा श्राप हे, वो चना ल जे पावन करही वो दरिद्र हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो चना रखे हस ना, वो चना ल जे पावन करही वो दरिद्र हो जाही, ये दुर्वासा के श्राप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दरिद्र हो जाही किहिस कहत रहय ना, तेला सुदामा ह सुन डारिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुदामा सुन डारिस, कथे, हे भगवान, अइनी, देख तो त्रिलोकीनाथ हे, मोर मित्र काबर दरिद्र होय, तेकर ले वो दरिद्री ओकरो बांटा के ल मैं भोग लेथों कहिके, ओकरो बांटा चना ल अपन खा दिस। काबर? एला खवा दूं ये चना ला, त ये दरिद्र हो जाही। अब ये दरिद्र होही, दुनिया के पालन पोषण कोन करही? सुदामा हमर ऊपर उपकार करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चना ल खा के, अरे भगवाने दरिद्र हो जाही, भगवाने भिक्षुक हो जाही, त दुनिया ल कोनो तार सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकर ले मैं दरिद्री ल भोग लों, दुनिया ल काबर दरिद्र बनांव? अइनी, हमर मन के ऊपर उपकार करे, वो सबके गरीबी अपन भोगे हे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रुक्मणी के आंख से आंसू आगे, वाह सुदामा, देख तो, आज दुनिया के कल्याण करे बर ते अपन आप दुख भोगत हस, अउ धन्य हे तोर धर्म पत्नी ला, जे तोर साथ देथे। कइसे? आजकल उसने पत्नी मिलही, हैं? दू चार दिन खाय मिले अउ बने गहना गुठा नी मिलही, पल्ला भाग जाथे। एर्री माखुर फोसको तोर असन कतको कही। कइसे आगे बेटी कथे, मुड़ी डार रबो, कोंदा बने हती हन। हमन दुख भोगबो, हमन खाता पीता घर के, तेहा कहत रथे। अइनी कहींच नहीं हे त हमन मइके म रबो, बनी करके जी जाबो। उहां कहींच नहीं हे तिहां मुड़ी ल डार रबो। देख, सुशीला झलोक चल देतिस का, लेकिन नहीं। भोग लगाथे। एक दिन सुशीला कहे लगे, महाराज, आप तो भगवान के अब्बड़ गुन गाथो, द्वारकाधीश कथो, त जातेव एको दिन ओकर करा। अइसे किहिस नी, सुदामा कथे, नी जानों वो, अइनी। अरे मित्रता अपन जगह म हे अउ गरीबी अपन जगह म हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मित्रता अपन जगह म हे अउ गरीबी अपन जगह म हे। मैं कइसे याचना करहूं मित्र ला? मित्र सहभागी होथे, अउ ओला कहीं देबे त तहूं ल दे लागथे। मैं मांगहूं, आज तो मांग लूहूं, ले लानहूं। अब मोर घर मित्र आही त काला दूं, मोर घर तो कहीं नहीं हे। त मैं अइसन काम नी करंव। कई बखत कहि डारिस, लेकिन सुदामा माने नहीं। एक दिन सुशीला रोए लग गे, मालिक, पुत्र के वियोग, हाँ, पुत्र के दुख म मोला देखे नी सकात हे। जातेव मित्र कर, कुछ तो सहयोग करतिस, ओला द्वारकाधीश कथे, दुनिया के मालिक कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आपके, हाँ, दुनिया के रक्षा करने वाला हे कथे, आप तो कइसनो करके दया करतेव, जातेव। ले काली जहूं ते कहत हस, त काला लेके जांव, त परोसी घर ले कनकी ल मांग के लानिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कनकी, एक ठो मा कनकी देते बहिनी, कनकी ल मांग के लान लिस, अउ मोटरा बांध के ओला दे दिस, ए दे, कहीं लाने हंव कहू त इही ल दे दूहूं भगवान ला। वो अंतर्यामी हे, जोला पेश करबे तिही ल स्वीकार करथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुशीला विदा करे लग गे सुदामा ला, अइनी, जाव मालिक, भगवान के दरबार जात हो, आपके यात्रा सफल हो। त गांव बहिर में, अइनी, भगवान के मूर्ति की आराधना करे लग गे। तोर दर्शन करे बर द्वारकापुरी जात हों मालिक, मोर आत ले ए मोर परिवार के जिम्मेदारी आप ऊपर हे कहिके देख, भगवाने ल सौंपत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बर तांदुल धरे हे कनकी, सुशीला विदा करिस तब तो चले लग गे द्वारकापुरी गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पांव म चप्पल नहीं हे ददा, चले जात हे, कांटा खूंटी गड़े हे भगवान के। द्वारकापुरी पहुंचे लग गे सुदामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब द्वारकापुरी पहुंचिस तब पूछे लग गे, हाँ, ये द्वारकाधीश के घर कते कर ए भैया? कथे बड़े महल दिखत, सतखंडा महल। कहाँ से आए हो? कथे हम लोग बहुत दूर से हैं भैया। अउ द्वारकापुरी दर्शन करे ला आए हन द्वारकाधीश के। जाव, बड़े महल हे सतखंडा महल, वही द्वारकाधीश के महल हे। अब पहुंचे लग गे। जाए चौराहा म देखे त गरीब ब्राह्मण उसने द्वारकापुरी म कोई नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका जगह धोती सिलाय रहय, त अउ सिले के जगह नहीं रहय। अइसे, हाँ, निच्चट निर्धन ब्राह्मण, हाँ, शरीर दुर्बल हो गे हे, अब पोटली चेंदरा ल धरे हे, लउठी धर के चले जात हे, थक वो कांटा खूंटी गड़े हे, तहू ल निहेरे हे गा, अइसने लहू सन रेंगत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन देखे लगे, निर्धन ब्राह्मण कहाँ के भई? हमर द्वारकापुरी में तो ऐसे कोई ब्राह्मण नहीं है, अउ भगवान के रहत ले कोई ऐसे निर्धन हो नहीं सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे देखे ते ओला चर्चा करे ओकर बारे में, सुदामा ला अच्छा नहीं लागे, हे भगवान, मैं कहाँ कहाँ आ गे हूँ, यहाँ सबके सब मुही ल देखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्यास लगत रहय त कुआं मेर पानी पी, अउ पानी पी तब द्वारकाधीश के घर कते हरे भैया, अइसे किहिस, अरे द्वारकाधीश के महाराज जी, ओ बड़े सतखंडा महल, कोन गांव रथो? कथे मैं बड़ी दूर से आए हूँ। त का कारण जात हो? अइसे किहिस तब ये कहे लग गे गा, मोर मित्र हे द्वारकाधीश कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मित्र हे किहिस त गांव के मन हाँसे लग गे, अरे ये पगला हो गे जी, हे भगवान द्वारकाधीश, हाँ, ये एकरे मित्र होही, ये निर्धन ब्राह्मण के। अरे तोला धन दौलत चाहिए त हमन देथन, लेकिन वो द्वारकाधीश के बेइज्जती मत कर ते, मोर मित्र हे कहिके। तोरे असन मित्र बनही भगवान ह कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रेंगे लगे, कई प्रकार के खरा खोटा सुनई, अउ द्वारकाधीश के राजमहल में पहुंचिस ना, तब द्वारपाल मन कहे लग गे, हाँ, प्रणाम भैया। कथे प्रणाम। कहाँ से आए? बड़े दूर से, मोला द्वारकाधीश से मिलना है, है नी? तब चपरासी मन कथे, आप कोन हो? कथे, मैं ओकर मित्र हूँ। त हाँसे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान के मित्र होतिस ते बड़े बड़े रथ पालकी में आतिस, ये निर्धन ब्राह्मण, न पाँव में चप्पल नहीं है, न सर में, है नी, पगड़ी नहीं बांधे है, ये अइसने ब्राह्मण ह भगवान के मित्र होही? अरे दरिद्र है, तोला का चाहिए तेला बोल, हमन नाम देथन। लेकिन भगवान ल मित्र हे कहि झन कह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे द्वारपाल, अउ ओला दान देबो कथन ते नी मानत हे महाराज, आपसे मिलना चाहत हे। कथे कोन हे? हाँ, अपन आप ला आपके मित्र बताथे किहिस नहीं, तब तो भगवान मित्र बताथे। कथे हव, का नाम हे? कथे सुदामा बताथे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुदामा बताथे किहिस त तो भगवान उठ गे गा। अउ भगवान उठिस ते 16,108 पटरानी बइठे रहय, सब उठ गे। भगवान कइसे उठ गे? ओ खड़उल तक नहीं पहिरिस भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंग वस्त्र गिर गे, सुदामा आहे किहिस तब तो दौड़े लग गे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगा, सुदामा आहे किहिस तब तो दौड़त हे सुदामा, मोर मित्र आगे कहिके दौड़े लग गे। रुक्मणी कहे लग गे, वाह प्रभु, अविरल प्रेम तो देख तो, है नी, अपन अंग वस्त्र ल नहीं देखत हे, पाँव में चप्पल ल छोड़ दे अउ दौड़े लग गे। जे देखे ते कहे, भगवान कइसे दौड़त, भगवान कइसे दौड़त। चले लग गे सुदामा, नी खोलिस दरवाजा ना, त सुदामा कनौट होके लहुट के जात रहय। मैं लाख लाख मना करेंव सुशीला के द्वारकाधीश हे, वो बड़े, मोला का जानही, का पहचानही। अइसे केहेंव ते मोला मना करे के बावजूद भेज दे, कहिके संकोच होके सुदामा वापस लौटत रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया सुदामा के नाम लेते हुए दौड़े लग गे। हाँ, गली में दौड़े लग गे सुदामा, तो मोर मित्र सुदामा आगे हे कहिके बइहा पगलो बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नंगा पैर चले जात हे, दौड़े लग गे। हाँ, जइसे गज अउ ग्राह लड़िन ना, हाँ, हाथी ल मंगर तीरत रिहिसे, तब हाथी कमल फूल ल टप ले धरिस अउ भगवान ल पुकारे लगे, मालिक, मोर प्राण ल बचा ले। अउ हाथी कमल फूल ल धर के टार दिस गा, मालिक, आज ये ग्राह मोला तीरत हे, मोर प्राण ल बचा ले। भगवान कन्हैया नंगा पैर दौड़ गे, ता तो मित्र आहे, ओकर बर कइसे नहीं जाही? सुदामा, सुदामा किहिस तब तो चपरासी मन जेमन हाँसे रहय तेकर मुंह सुखा गे। हे भगवान, ये तो भगवान दौड़त आहे। हाँ, न रथ नहीं है, न घोड़ा नहीं है, न पाँव चप्पल नहीं है। कहाँ गिस मोर मित्र? कथे, ई डहर गिस महाराज। दौड़े लग गे भगवान। सुदामा जात रहय, तेला पुकारे लग गे, सुदामा, मोर से मिले बिना अधूरा जात हा। सुदामा लहुट गे, तब तो पोटार डारिस गा, मित्र, आज मोला ते पराया समझ के मोला निराट के जात हस किहिस, तब तो सुदामा रो डारिस, महाराज, आप ला द्वारकाधीश बन गे कहिके सुने हंव, है नी त मोला कहाँ पहचानही कहिके, तब तो कन्हैया धर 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 रो डारिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मोर मित्र आय, अउ तोला मैं कइसे नहीं पहचानहूँ, चल। तब तो भगवान ओला लेगिस, अपन आसन में बइठार दिस। अब देखथे त लाव पानी, हाँ, थारी लगइन गा। कहे लग गे, अउ रहय 16,108 पटरानी, ते मन कथे, ई भगवान के मितान हे कहात हे, कपड़ा लत्ता कहीं नहीं है। रुक्मणी हाथ जोड़े हे, वाह प्रभु, देख तो, आज भगत मन तोर चरण धोथे, त ते भगत के चरण ल पकड़े हस। तइनी कांटा लगे रहा तेला, तीरे लग गे कामे, अइसे पीन लानो कहिके नी किहिस भगवान, उहाँ पीन नी रिहिस होही, कांटा पीन लानो, पीन कांटा निकालो कहिके नी कहिस, कोनो ल नी किहिस, अपन दांत में निकाले गा। हव, अपन दांत में चाब के निकालत हे, अउ आंसू से ओकर चरण पखारे लग गे। सुदामा कन्हैया ल देख के रोय, अउ कन्हैया ह सुदामा ल देख के रोत। अउ ये दोनों झन ल देख के छोकरी मन रोत। अउ रहय ते मन भगवान रोही ते नी रोवे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर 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 रोय लग गे। मित्र, ये पांव सकेले गा, लेकिन चलो आओ चरण पखारो। सब चरण पखारिन, अउ चरण पखारिन तब चलो प्रणाम करो, ब्राह्मण देवता आय। अइसे किहिस तब सुदामा खुश हो गे। हाँ, इही भाभी श्री एक, वो एके झन होही किहिस होही। सुदामा एके झन हे कहिके रुक्मणी पहिली आइस। हाँ, प्रणाम, इही भाभी श्री कथे, हाँ, प्रणाम। एवमस्तु तथास्तु कहाथे सुदामा। हाँ, उहाँ ले जामवंती आ गे। प्रणाम महाराज। कन्हैया ल कथे, ए ह, यहू हरे, दू झन जी कथे, अभी गनत रह के झन होही ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुदामा फेर किहिस गा, तथास्तु। अउ आगे सत्यभामा, ए ह, तथास्तु, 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 हे नी? हाँ। सुखी भव, सुखी भव। वो तो अब लाइन लग गे दादा, वो बोलत बोलत मुंह सुखा गे। सुखी भव कहात रहिते हे, भव, भव उतर गे। वो कतक ल सुखी भव कहात रहूं, भव, भव। अइसने कहात कहात वो तो लाइन लग गे, 16,108 एको जने। कइसे? पाँव परत परत ये आशीर्वाद देवइया अल्लर हो गे, भव भव घलोक पूरा कर दिस। आशीर्वाद दे नी सकिस। सब्बो झन हरे जी कथे, त तो द्वारकाधीश बने हो जी, फोकट में थोड़ी बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कन्हैया, हाँ, बइठिस त तो पोटली ल देख डारिस कन्हैया। हाँ, त मोर बर भाभी श्री कहीं नी भेजिस हे, हाँ, मित्र किहिस नहीं त संकोच मरे लग गे गा। अइसे दबाय रहाय, तेला अउ तोपे लग गे। भगवान जानिस, हाँ, भाभी श्री भेजे हे, ते नी देत हस मोला कहिके, ओला झटक के निकालिस। अउ झटक के निकालिस नहीं, ते खोलिस, ते पोटली में बंधा रहा। सुदामा सिर ल नीचे कर दिस हे भगवान। ते दुनिया के मालिक आ, सब तोला रंग रंग के भोग लगाथे। आज वो कनकी ल धर के आँख में का देंव तोला कहिके संकोच होके सिर नीचे करिस, अउ ओला खोलिस भगवान ते देखथे ते तांदुल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाह, अतक सुंदर, अब भाभी श्री मोर बर भोजन भेजे हे, अउ ते ह लुकात रहे जी, तिही खाहूं कहिके, अइसे किहिस त धरिस एक मुठा गा, अउ भगवान खाथे, दूसरा मुठा धरिस, फेर खा दिस, तीसरा मुठा उधर रहा, अति सुंदर। वो कनकी ल चाबे लग गे भगवान। तब प्रेम के भूखे हे दादा, वो भोजन के भूखे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर लिस कनकी ला अउ भोग लगाइस दू, हाँ, दू मुठा खाइस नहीं, दू लोक के संपदा ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर तीसरा मुट्ठी उठाय रहाय, रुक्मणी टप ले धर लिस, इही च खाबे, हमन ल नी देस कही। कइसे? सब ल तिही च खा देबे, ओला दे देबे, दुनिया कइसे चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला हमन खाबो महाराज, किहिन वो मन खा दिन, लक्ष्मी पावन करिस, अउ लक्ष्मी पावन करिस तब तो हमन पात हन। भगवाने खा देतिस नहीं त आजकल हमी मन सुदामा सइन हो जाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो एक मुट्ठी चावल ला भगवान, हाँ, दू मुट्ठी ल संपदा ल ओला दिस, एक मुट्ठी संपदा ला लक्ष्मी हमर बर रोक दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुदामा उहाँ आराम करत हे अउ रातों रात विश्वकर्मा ल भगवान भेज दिस। विश्वकर्मा, मैं हा सुदामा के ऋणी हो गे हंव, दू मुट्ठा ल चावल ल खाए हंव। कइसे? तो जा, जइसे द्वारकापुरी बने हे तइसने सुदामा घर ल बना के आबे। विश्वकर्मा प्रगट हो गे सुशीला घर गा आधा रात के। सुशीला कथे, "कोन ओ देव?" कथे, "मैं देव शिल्पी विश्वकर्मा हंव।" कइसे आगमन होहे? हाँ, भगवान के आदेश हे कि तोर घर ला, हे नी? हाँ, द्वारकाधीश सही, हाँ, बनाना हे द्वारकापुरी सही। केहे लग गे, "मोरेच घर ला कि अउ गांव भर ला?" कथे, "आप एक घर के आर्डर दे, आप एक घर ला कि त मोरेच घर ला नी बनवाओं मैं।" काबर? इहाँ गांव बसे हों त सबके मैं ऋणी हों, कोनो मोला दान दे हे, हे नी? कोनो मोला मोर लइका ल भोजन करा हे, कोनो मोला वस्त्र दान करे हे। तब जब तक पहिली गांव म घर ल नी बनाबे, तब तक मोर घर ल नी बनाव। देख, ओकर भाव देखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सारथी बनो, स्वार्थी मत बनो। आजकल हमन स्वार्थी न, अपन आप ल देखथन, कोनो मरे सरे हमला का करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन सुशीला, दूसरा घर ला पहिली बना, तब मोर घर ला बनाबे। कइसे? त सबके घर द्वारकापुरी सही महल बनाइस, ओकर बाद कन्हैया के द्वारका भवन हे नी, तइसने सुशीला के बना दिस गा। लक्ष्मी प्रकट होगे अउ सुशीला आशीर्वाद दिस, सुशीला, ते आधा टुकड़ा भोजन ल मोला, हाँ, भोग लगाय, जा मोर आशीर्वाद हे, तोर उमर उसनेच रही, चिरौना के आशीर्वाद हे, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाल में छई पर गे रहा, हे नी, चेहरा सूख गे रहा ते खिले लग गे राजरानी बरोबर। ओ गहना गोठा, हाँ, नावा नावा लुगरा पेटी पेटी भर गे। गहना गुठा लइका मन जोरदार राजकुमार सहिन दिखत हे गा, अउ लकलक लकलक द्वारकापुरी सहिन। सुदामा कहे लगे, मित्र, अब जातेंव मैं ह। किहिस, मांगी तो नी? हव, नी मांगिस, जातेंव कथे, तब जाबे ते जा भई, किहिस भगवान। सुदामा निकलिस हे, सोचे लगे, मैं गरीब हूँ, हे नी? सुशीला भेजे रहिसे, जा ना तोर बड़े मितान हे, कहीं दिही कहिके, इहाँ आते ते मोला कहीं नी दिस कहात। ओ का दे हे तेला, ओ का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फोकट आएंव इहाँ अपन गरीबी के बेइज्जती करवाए बर कहिके सुदामा के मन निराश हे, वापस आइस, आके देखथे त गांव बदल गे हे गा। कुटिया रहय तिहाँ महल बन गे हे। सुदामा कथे, दूसरा गांव म आ गेंव का? गांव के मन पांव परे लगे, प्रणाम महाराज, प्रणाम, प्रणाम। अइसे किहिस, अरे, ये कइसे बदल गे सब, मोला चिन्हत हे, अउ ये घर द्वार ह नावा हे। अपन घर कर जाके देखिस ते बड़ जान, हे नी, द्वारकाधीश के महल सहिन बने हे। उहाँ ले आरती सजा के सुशीला निकल गे, अउ निकलिस अउ पांव परे ल धरिस, कथे, देवी, मोला मत चिते, कोन चिन्हे नी सकिस सुशीला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, प्रभु, मैं तोरे सुशीला हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरे धर्म पत्नी सुशीला हूँ। लइका मन आगे, पिताजी, पिताजी कथे, तुमन कोन रे, काकर लइका हो, मोला पिताजी कथे? हमन तो तोरे, हे नी, पुत्र अन गा। देखिस त लइका मन खुश। सुदामा कहे लगे, का होगे? कथे, रातों रात में किस्मत बदल गे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ल हाल ल बताइस, रात के द्वारकाधीश विश्वकर्मा ल भेजे रहिसे। अब विश्वकर्मा महल बनाहूं किहिस तब मैं केहेंव, हमन गांव भर के भिक्षा भ्रमण करके जीवन यापन करे हन। पहिली गांव के, हाँ, सबके भवन ल बना, तेकर बाद मोर भवन ल बनाबे केहेंव महाराज। तब ये भवन बनिस हे, तब हमर बनिस हे। अउ चलो आपके, हाँ, कुटिया में महल बने हे द्वारकाधीश के किहिस, उही करा पट ले गिर गे गा सुदामा। कन्हैया, मैं तोला दोष लगात रहेंव, आज मोर गरीब के मजाक उड़ाय कहिके, ते तो, हे नी, बड़ा दयालु हस मालिक, आज मोर गरीब पुत्र ला, गरीब पत्नी ला, मोर नाम ला रोशन कर दे, दुनिया में भक्त शिरोमणि बना दे कहिके सुदामा भगवान के वंदना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।